Berika bara shikiri kara shiriri kara bara hara shibara bara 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 ya bari hara shikiri dari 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 ria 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 bara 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 ru dari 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 hara shikiri dari ria ria ru bara dari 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 hara shikiri dari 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 Paru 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 yari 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 dare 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 yari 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 ra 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 dari ka bara bara bari ya ra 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 yari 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 ra bara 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 ra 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 shike re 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 dari ka bara shaka ya Bari hara shekeri dari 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 shiri dari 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 hara shekeri dari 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 abara bari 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 shapara para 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 pari hara shekeri dari dari Uru bari hara shekeri dari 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 abara shekeri dari hara Parihara Sita Para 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 Parihara Shri Re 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 Garika Para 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 Parihara Shri Re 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 Dari Hari Hari Akara Shri Re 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 Hari Hara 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 Re Re Barikara Bari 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 Narika bara shikiri shiri ri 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 to bari hara shikiri bari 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 shibara para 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 dari hara shikiri dari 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 bari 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 shikara para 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 dari hara shikiri hara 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 Dari kabara bara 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 shikiri dari ara lara dari kabara प्रेज लॉर्ड प्रेज द लॉर्ड मुझे वॉइस ऐकता सबटाइम की ऐकता सिस्टर म्हणजे मोबाईल थोडं व्हॉल्यूम प्रॉब्लेम असा ऐकता पण ऐकता नाही क्लिअर अस नाही क्लिअर असा ओके ओके कर शेअर नमरे मम्मा कर कर शकर कल बर हर रे कल कर बर शकर कल बर शिकर गल मन शियर कर शकर कल बर शियर बर शिकर कल बर स्पीकर ऑफ केला सिस्टर तुमचा शिकर ऐकता नाही आता ऐकत आता ऑफ आलं तुमचं ओके ओके हम प्रेयर करूया ओपनिंग प्रेयर करूया सगळे आम्ही आमचे डोळे दामूया आमचे थालीज आमचे मौन आमची कूड आमची चिंतना सगळी आम्ही जेजू समर्पण देऊया आबा बापा तुझ्या पुता जेजूच्या नावानं आम्ही तुका घालिता आमकां आज आयच्या दिसा ह्या वेळार
तुझ्या उतरांत आमकां हर एकल्यां की सांगाता हाडल्या पासत आमी तुका अर्गान दिता. आमचे मन, आमचे काळीज, आमची कूड आमी खंयचेय वस्तूचेर ना खंयचेय विशयाचेर डिस्ट्रॅक्ट जायनासतना तुज्या उतरार मात्र तुजें उतर कितें शिकयता म्हणलें समजून घेवंक तुज्या पवित्र आत्म्याचे आदार मागता. पवित्र आत्म्या, हांव म्हाका सगळेंच तुका समर्पण दिता. म्हजी चिंतना, म्हजी जीब, म्हजी उतरां, म्हजी कूड सगळें हांव तुका समर्पण दिता. जें कितें तूं आमकां शिकोवंक शेताय, जे देवाचे उतर तूं आमकां शिकोवंक शेताय, तें आमी शिकोवंक आमची काळजां मनां उक्ती करून दवरल्या. जे सत देवाच्या उतरांत आसा, जेन्ना आमी सत जाणां जाता, सत आमकां सुटका दिता म्हणटा देवाचें उतर, तर त्या उतरान आसलें सत आमकां आज तुवें सरळायेन सुलभायेन तूं शिकयताय म्हणल्या खातीर आमी तुका अर्गां दिता. म्हजें म्हणलें कांयच ना पवित्र आत्म्या, हांव सगळें तुजे वयर डिपेंड जावन आसा. जें कितें तूं म्हजे मुखांत्र ह्या सर आमच्या भाव भयणीक उलोवंक शेताय, हांव म्हाका समर्पण दिता. जें कितें तूं ह्या वेळार म्हज्या ह्या शब्दा मुखांत्र तूं उलोवंक शेताय, तुका हांव म्हाका सगळें समर्पण दिता. जें कितें तूं शिकोवंक शेताय, आमी आमची काळजां मनां उक्ती करन आसा. आमकां तुज्या देवाच्या उतराचेर रेवलेशन हर एकल्यां की जें कितें तूं रेवलेशन दिवंक आसाय ह्या क्लासा मुखांत्र त्या पासत हांव तुका अर्गां दिता. जेजू, तूं ह्या संवसारांत आसतना देवाची वळख, बापाची वळख आमकां दिवंक आयलो. आनी तुका धाडिल्ल्या बापाक वळखुनचें जावन आसा सासणाचें जिवीत. आमी हर एकली सासणाच्या जिविताच्या वाटेर आसल्या आसात. ह्या पासत आमी तुका अर्गां दिता. हे मागणें आमी करता आमच्या सुमया सोडूनदारा जेजू क्रिस्ताच्या नांवान. आमेन. प्रेज गॉड. प्लीज गॉड. आमी लास्ट क्लासेंत कितें शिकल्या कोणाक तरी उडास आसा? म्हज्या क्लासींत लास्ट वेनसडे देवाक वळखोवचें, देवाचो कृपा आनी मोग आमी अनुभव करचें. आमी सैताना विशयान थोडे शिकल्या. सैतान कोण जावन आसा, थोडे वर्ड ऑफ गॉड, थोडे देवाच्या उतरान कितें सांगता. ही इज अ डिसिवर, तो मोस करतलो, तो जावन आसा चोर. जॉन 10:10 शिकल्या आमी. आणि तो जावन आसा आमकां टेम्प्ट करतलो. टेम्प्ट म्हळ्यार कितें? ताळण्यो हाडटलो. ओके. आणि तो जावन आसा एक्युजर, म्हळ्यार आमकां गुन्यांवकार करतलो. रेव्हलेशन्स 12:10 आसले. आणि तो जावन आसा एक सोलवल्लो जावन आसा. ही इज डिफिटेड. हे आमी 1 जॉन 3:8, कोलोशियन्स 2:15 आणि लूक 10:19. सो हितून आमी हे 5 विशयांत आमी आणि त्याचे नेचर आमी शिकल्या. कशी सैतान आमकां फटयता, तो त्याची कामां कसिल्ली, ह्या विशयांत आमी लास्ट क्लासींत आमी शिकल्या. गोतना कितल्यांक उगडास आसा म्हणून? म्हाका उगडास विसरलो. हा. तुम्ही थोडे पॉइंट्स बरोवन दवरल्यार न्ही तुमकां उडास उरतात. सो आमी शिकल्या. आमी खंय एक अंधकार पळयता, एक डिस्ट्रक्शन पळयता, म्हळ्यार एक विपाड जाल्लें पळयता. थंय कोणाचो हात आसा म्हण आमी समजून घेवेत, थंय सैतानाचे हात आसा. कित्याक म्हळ्यार जें डिस्ट्रक्शन, अंधकार ना विभाड करचे तें देवात हांव घेयना. आमकां हें जॉन 10:10 10 अध्याय 10 आणि वर्स 10 आमकां
स्पष्ट कळता थंय बरोवन आसा. द थीफ कम्स ओनली टू स्टील अँड किल अँड डिस्ट्रॉय. चोर येता फकत चोरूंक, करून नाश विबाड करूंक आणि बिबाड करूंक. तर आम्ही खंय तरी एक नाश जाल्ले पळयता तर खंयचेय टायपाचे नाश जावन ते आता हे येता न्ही कितें फ्लड्स येतात न्ही. फ्लड्स म्हळ्यार कितें कितें म्हणतात कोंकणीन फ्लड्साक? पाऊस येवन उदक भरता न्ही, फ्लड्स म्हणता न्ही. फ्लड्स कोंकणी वर्ड कळते ना म्हाका. ಅವ್ರು वावर. ओके ओके. आवर आवर ಅವ್ರ आवर पडूं ना दुकोळ येऊ. ओके आवर जावं दुकोळ येऊ ना थोडे टाइम कितें भूकंप. ओके हे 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 सगळे कितें हाडता? डिस्ट्रक्शन हाडता न्ही, विबाड करता न्ही. करेक्ट न्ही? हा खंयचेय एक संगती डिस्ट्रक्शन म्हळ्यार बिबाड करचे जाता म्हळ्यार त्याच्या फाटल्यान कोणाचो हात आसा म्हण येता आमी सैतानाचो हात आसा. कित्याक म्हळ्यार देव डिस्ट्रक्शन करना. जॉन 10:10 आमकां आयकूंक मेळटा. नेक्स्ट जेजून म्हळें हांव आयला जिवीत दिवं बरोवन मग तुमच्या मापान. तर एक आवर जिवीत दिता? ना. भूकंप जिवीत दिता? ना. तर आमकां स्पष्ट खबर आसूंक जाय हे सगळे हे येवचे देवा तावन न्ही. ओके ओके. प्रेज गॉड. सो आता आम्ही एक स्पिरिच्युअल वॉरफेअरा विशयांत आमी शिकया. स्पिरिच्युअल वॉरफेअर म्हळ्यार आत्मीक युद्ध कितें आसा हे जावन आसा रियल. आमकां आमकां गोत्त बी ना आमी त्या आत्मीक त्या युद्धांत आसात म्हण. आमकां गोत्त ना. आमकां दिसता एक पूण आमकां दिसनासले हर एक संगती आसात. जाय तितल्यो संगती आमकां दिसनासल्यो संगती आसात. सो आमकां स्पश्ट गोत्त आसूंक जाय आमकां एक शत्रू आसा. यू हॅव एन एनिमी. आमकां एक शत्रू आसा. तो खाली देवाच्या विरुद्ध मात्र ना पूण तो कोणाच्या विरुद्ध आसा? आमच्याय विरुद्ध आसा. फर्स्ट पीटर चॅप्टर 5 वर्स 8 काढा सिस्टर. कोण काढता जाल्यार फर्स्ट पीटर 5 वर्स 8. फर्स्ट पीटर 5 वर्स 8. ओके रेडी उरो असो तशीत. आता आम्ही सगळ्यांनी आमचे जिवीत जेजूक दिला न्ही. वय वय आम्ही परतून जन्मल्यात आता बॉर्न अगेन. वय येस. तर उडात तर या आम्ही आमचे जीवित जेजूक दिला. आम्ही परतून बॉर्न अगेन जालात आता. तर आमकां हे स्पष्ट गोत्त आसूंक जाय आमकां एक शत्रू आसात. आम्ही जेजूक आमचे जिवीत दिले म्हण नेक्स्ट डे तावन लाईफ सगळे चेंज जाले. फुल्ली चेंज जाले. सगळे पाड असले सगळे बरे जाते गेले एकदम एकपटी झाले सगळे. बेड ऑफ रोजेस झाले लाईफ. जेजूक आमचे लाईफ दिले आम्ही जीवित दिले. ओके त्या दिसा तावन आमचे जीवित एक बेड ऑफ रोजेस झाले की म्हण विचारते असं ना न्ही जाऊ ना न्ही. ओके आमकां ऑपोजिशन येते आसात की ना? येते असा. येस व्हेरी गुड. तुझे असले मग. ओके सो हे कोणा तावन येता? हे येता आमच्या दुस्मनातावन. ओके आमच्या दुस्मनातावन. कित्याक म्हळ्यार तो खाली देवा विरुद्ध मात्र नाही पूण आमच्या विरुद्ध बी आसा. फर्स्ट पीटर 5:8. ओके वाचता सिस्टर. जागी जाया जागृत रावा. तुमचो वय देवसार गोरोज घालतेल्या शिवा बरी कोणाक गिळचे म्हण सोदून भोंवता. प्रेज गॉड. तितलेच. कोणाचे वैरी? आमचे वैर. तुमचे वैरी म्हण कोणा वैरी? आमचे वैरी न्ही.
नाही पवित्र पुस्तक स्पष्ट सांगता तो देवाचे वैरी मात्र नाही. आता कोणाचे वैरी तो? आमचे वैरी. आमचे वैरी तो जागी हांगा पेद्रूचे पहिले पत्रांना स्पष्ट सांगता जागी जाया, जागृत रवा हर एक वेळा जागृत रवा. तुमच्या वैरी देवचार गरज घालतेल्या सिंहा बरी. तो सिंहनी तो रोरिंग लायननी गरज घालतेल्या सिंहा बरी कोणाक गिळचे म्हण सोदून भोंवता. तर हे आत्मिक युद्ध चलनच असा. ओके ते एक ती ते वर्ड तुम्ही थोडे अंडरलाईन करून घ्या. तुमच्यो वैरी ते खाली देवाच्यो वैरी म्हण बरो नसा. केन्ना आम्ही देवाची भुरगी झाली तो देवाच्यो वैरी आमच्योही वैरी झालो. ओके हे सगळे आत्मिक एक संसारांत हे घडता. आत्मिक वर्ल्डांत. सो ही इज नॉट जस्ट गॉड्स एनिमी, इज आवर्स ऑल्सो. आमच्यो बी म्हणता पवित्र पुस्तक आमच्यो वैरी देवचार गरज घालतले सिंहा बरी कोणाक गिळचे म्हण सोदून भोंवता. तर आम्ही कितें करूंक आसा? तर आम्ही आता आमकां दिसता आता फर्स्ट टाइम केन्ना आम्ही देवाच्या उतरांत वाढले तेन्ना आमकां आमच्यात थोड्यांक जावंक पुरो आमच्यात फॅमिलीतून आमकां ऑपोजिशन आयले. थोड्यांक येवंक पुरो थोड्यांक ना. दुसरे एक व्यक्ती तावन ऑपोजिशन येवंक आयले आसता. येस एग्री? सो हांगा चिंता ऑपोजिशन आयले जावंक पुरो सून देवाचे उतर आयकून ताचे प्रकार चलता तेंचे टिचिंग्स आयकता जाल्यार सासूमाई ताचे विरोध. ना तर आम्ही कामाक वयते आसत जाल्यार आमच्या कामा जाग्यार कोण बॉस आसा आमचे विरोध येवचे आमकां काही कारण नासता. काही जावंक ना कारण काही ना असले कारणानच आमकां आमचे विरोध थोडी व्यक्ती काम करचे आमकां दिसूंक पुरो थोड्यांक ना तुमचे आमच्या फॅमिलीने. ओके सो हांगा आमी चिंतूंक जाय देवाचे उतर स्पष्ट सांगता 1 पीटर 5:8 आमकां एक शत्रू आसा आणि तो कसल्याक वेट करते आसा आमकां गिळोंक. कोणाक गिळचे म्हण तो वेट करते आसा. सो हांगा आमकां कोणी व्यक्ती आमचे विरुद्ध आयिल्ले ऍक्च्युली तांचे प्रॉब्लेम न्ही ते. ओके ऍक्च्युली तेणी न्ही आमचे विरोध येवचे. तो आमचे शत्रू कोण आसा तो व्यक्तींक यूज करून घेता. तो डायरेक्ट आमच्या मुखार येवंक जायना. आमकां खंयचेय एक आमच्या लायफान तो ऑपोजिशन आमी फेस करते आसात जाल्यार खंयचेय व्यक्ती मुखांतर म्हळ्यार त्यो व्यक्ती कारण न्ही थंय. त्या व्यक्तीक कोण यूज करून घेते आसा आमचो वैरी शत्रू. आता आमच्या जिवितांत एक शत्रू आसा म्हळ्यार अर्थ कितें होत आसा आम्ही विरोध फेस करता. मस्त विरोध आम्ही फेस करचे जावन आसा. शत्रू आसा म्हणले गॅरंटी. जर तर तुम्ही कोणाच्या मुखांतर तरी एक ऑपोजिशन फेस करते आसात जाल्यार एक विरोध पण फेस करते आसात जाल्यार बिलीव तुमकां स्पष्ट कळूंक जाय वैरी माझे विरुद्ध काम करते आसा. कितले लोकांक गोत आसा वैरी तुमचे विरुद्ध काम करते असले? कोणाक ऑपोजिशन येऊ ना तुम्ही करच्या कामानी आयला न्ही. तर कोण व्यक्ती तुमच्या विरुद्ध आसात पळया तो प्रॉब्लेम न्ही हांगा. ओके ताका जस्ट आमच्यो वैरी कोण आसा दुश्मन कोण आसा यूज करून घेते आसा. हे आमकां स्पष्ट गोत आसूंक जाय. आमचे जाता तितले संदर्भार जी कोण आमची मोगाची व्यक्ती आसा तांकांच शत्रू ना वैरी यूज करून घेता. ना एकेका संदर्भार बायल देवाच्या उतरांत आसूंक पुरो घोव आसूंक ना पुरो घोवाक शत्रू यूज करून घेता वैरी यूज करून घेता. घोव आसूंक पुरो
बायले मुखांतर गोवाक विरोध येऊनचे हे आम्ही जाता तिथले पळयला. जी कोण देवाच्या उतरांत बॉर्न अगेन जालात, परतून नवे जल्म घेतला देवाच्या उतरांत, तांकां हे स्टार्टिंग तुमकां हे तुम्ही फेस करूंक फुरो. प्रेज गॉड. Praise God. हा हे उठी जावन आसा आमचे वयर आमच्याच शत्रूचे आमच्या वैरीचे अटॅक्स. हे तुम्ही आमकां गोत्ता आसूंक जाय. जर तर आम्ही देवाच्या उतरांत आयला म्हणला तेन्ना हे स्पिरिच्युअल वॉरफेअर कंटिन्यू आसा. आमकां वैरी तावन असले संगती आमकां फेस करूंक मेळटात. आता थोडे संदर्भार तुम्ही पळोवंक फुरो. डेव्हिड खबर आसा न्ही सगल्यांक? दावीद. वय. हय. ओके. तो एक्चुअली नवे कराराचो हे न्ही, चाइल्ड न्ही. आमी नवे कराराची भुरगीं. ओके. तो पोरणे कराराचो जाल्यार बी तो कितें बिलीव करनासलो. तो हर एक संदर्भार आपूण देवाचे बरेपण पळयतलो खंय हांव जियोन आसा थंय. साम 27 वर्स 13 काडा. साम 27 वर्स 13. कीर्तन 27:13. पूण हांव हें खरें जाणा, जियेतल्यांच्या देशांत सर्वेस्पराचें बरेंपण हांव देखतलों. ही उतरां कोणाची? ही दाविदाची. तो नवे कराराचो भुरगो जावन आसूंक ना जाल्यार बी तो कितें सांगतालो? जियेतल्यांच्या देशांत सर्वेस्वराचें बरेपण हांव देखतलो. तर आमी जावन आसा नवे कराराची भुरगीं. आमी देवाची भुरगीं. देवाचें उतर सांगता जॉन 1:12 जो कोण जेजू क्रिस्ता थंय विश्वास करता तो जावन आसा देवाचो भुरगो. तर आमी कितले एक्सपेक्ट करण्यो आमी जियोनच्या कडेन? हे दाविदाचें उतरां. तो नवे कराराच्यो व्यक्ती न्ही, आमी नवे कराराची व्यक्ती. तो हे सांगता जाल्यार आमी जावन आसा देवाचे पूत आनी धू, सन्स अँड डॉटर्स ऑफ गॉड. तर आमी कितले एक्सपेक्ट करीत देवाचें बरेपण आमच्या जिवितांत? एक्सपेक्ट करीत की ना? दावीद इतलो एक्सपेक्ट करता आसलो म्हळ्यार तो पोरण्या कराराचो जावन तो इतले एक्सपेक्ट करता आसलेलो म्हण. तर आमी नवे कराराची भुरगीं. आमी जावन आसा देवाची भुरगीं, स्वंत भुरगीं. देवान आमकां एडॉप्ट आमी एडॉप्टेड चिल्ड्रन. की तर आमी कितले देवाचें बरेपण एक्सपेक्ट करीत आमच्या जिवितांत, आमी जियोन आसले ह्या जिवितांत? पळय न्ही, आमच्या जिवितांत आत्मिक युद्ध आसात. या संसारांत आसले तेन्ना आत्मिक युद्ध आसात. पूण आमी देवाचे बरेपण देखूंक शकतल्यो. युद्ध आसा, वैरी आसा म्हण आमी भियोन रावूंक जाता? ना. पूण आमच्या सांगाता कोण आसा? आमच्या सांगाता जिवंत देव आसा. तर खंयचेय वैरील काम, खंयचेय ते आत्मिक युद्ध आमकां सोलवोंक शकना. ओके. तर देवाचें उतर आमकां स्पश्ट सांगता देवान आमकां सगळे आत्मिक आशिर्वादांनी आमकां भरला. जे कितें युद्ध आसा ह्या जिवितांत, जो कोण वैरी आमचे विरुद्ध येता, तर ताका ऑलरेडी देवान डिफीट केला. आणि ते आमी बी ते कितें विक्टोरियस लाईफ, एक जैतवंत जिवीत जियोंक जाय तसली सकत, जाय तसले सामर्थ्य देवान आमकां ऑलरेडी दिला. सगळ्या आशिर्वादांनी देवान आमकां भरला. म्हणटा एफेशियन्स 1:3. साम पावलोन एफेसकारांक बरयल्लें पत्र 1:3. आता तर वैरी आसा,
वैरी आमकां गिळूंक राखतेसा म्हण आमी भिवंक आसा यो. भिवून रावचें घरांतल्यान भायर येनासतना तशें रावल्यार ती सामर्थ्य यूज केल्याशी जाता देवाची प्रेज गॉड Praise God. ना न्ही ना आत्मीक युद्ध आसा आमच्यो वैरी आसा तो आमकां कोणाक गिळचे म्हण लायक गरज घालतले शिवां बरी तो पळोवन आसा कोणाक गिळचे म्हण पूण अनेक सायडीन आमी पळयल्यार आमी जावन आसा देवाची भुरगीं आमी जावन आसा नव्या कराराची भुरगीं आनी देवान आमकां हर एक आत्मीक आशिर्वादांनी देवान आमकां कितें केला ताणें भरल्या. आमकां आशिर्वादीत केला तर आमी देवाचें बरेपण आमच्या जिवितान पळोवंक शकतले की ना सत्यल्या शकते ना कित्याक म्हळ्यार दावीदा किंता दावीद खंय आसा आमी खंय आसा तो सांगते आसा तितले कॉन्फिडेंटली पूण हांव हे खरेंच जाणा जी इटालियनच्या देशान सर्वेस्वराचें बरेपण हांव देखतलो तर आमी कितले चड मोपान सांगूंक जाय आमी नव्या कराराची भुरगीं ओके एफिशियन्स 1:3 काडा हे सगळ्यांक गोत आसा हरसिल्लो जावं देव आमच्या सोम्या क्रिस्ताचो बाप क्रिस्त सोमे आमकां आसा त्या एकवटान सर्गींची सर आत्मीक देणी आमचे वयर वतून ताणें आमकां आशिर्वादांनी भरल्यांत तर हे जावन आसा देवाचे आशिर्वाद आमच्या वयर आसा हर एका जे कोण जेजूक सोमी सोडवणदार देव सोमी सोडवणदार म्हण स्वीकार करा हर एकली जावन आसा देवाची भुरगीं आणि देवाच्या भुरग्यांक देवान सर आत्मीक आशिर्वादांनी आशिर्वादीत केला म्हणटा देवाचे उतर तर हे उतर आमकां आमच्या जिवितांत एक जैत्यवंत जिवीत जियोंक आमकां ते आमकां आधार दिता देवाचे उतर आमकां स्पश्ट सांगून आसा सगळें दिला थोडें दिला म्हण आसतय ना थोडें दिला म्हण आसा की सर आत्मीक देणी सर आत्मीक देणी सर आत्मीक देणी हसिल्लो जावं देव आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताचो बाप क्रिस्ता सवे आमकां आसा त्या एकवटान सर्गींची सर आत्मीक देणी आमचे वयर वतून ताणें आमकां आशिर्वादांनी भरल्यात हर एक आत्मीक देणी देवान आमकां आमचे वयर आमकां दिवन ताणें आमकां आशिर्वादीत केला तर ताचे ते डिवायन पॉवर कितें आसा ताणें सगळें आमकां दिवन आमचे जिवीत लाईफ अँड गॉडलीनेस सो तेजे आमकां 2 पीटर 1:3 बी आमकां हें मेळटा 2 पीटर 1:3 काडा हे एक स्क्रिप्चर वत आसा तुमकां सगळ्यांकी आनी एक स्क्रिप्चर 2 पीटर 1:3 आपले स्वंत महिमेंत आणि सुखांत भागीदार जावंक आमकां आपोवणें दिल्ल्या देवान आपणाची वळख आमकां दिवन आमचे जिणेक आनी खरे भक्तीक गरज असलेलें सगळें दिलां गरज असलें सगळें आमकां दिलां आमचे जिणेक आनी खरे भक्तीक गरज असलें सगळें आमकां दिलां दिवंक म्हण आनी कितें तरी बाकी धरून गेला ना पळया आपले स्वंत महिमेंत आनी सुखांत भागीदार जावंक संवसारांत वैरीचे अटॅक्स आसात तांतसून कितें म्हणटात एक्सेप्शन ना वैरी अटॅक्स आसात पूर्ण देवान आपले स्वंत महिमेंत आनी सुखांत भागीदार जावंक आमकां आपोवणें दिल्ल्या देवान आपणाची वळख आमकां दिवन आमचे जिणयेक आनी खरे भक्तीक गरज असलें सगळें आमकां देवान दिलां आमी पयलेचे स्क्रिप्चरान वाचले सगळ्या आशिर्वादांनी सर आत्मीक आशिर्वादांनी देवान आमकां ऑलरेडी आमकां ब्लेस्ड केला ब्लेसिंग्स आमकां आशिर्वादांनी आमकां भरला आनी अनेक हें उतर 2 पीटर 1:3 हांव इंग्लिशान वाचता as his divine power has given to us all things that pertain to life and godliness आमकां एक भक्तीपणान जियोवचे
आणि आमका ह्या जिवितांत आम्ही एक देवाच्या सुखान भागीदार जावचे, त्याच्या महिमेन भागीदार जावंक आमका किती गरज असा सगळे देवान आमका दिवन जाला. पूण आमका त्याची वळख असल्यार, त्या उतरांची समजणी असल्यार मात्र आम्ही ते अनुभव करूंक शकतल्या. थ्रू कशें आमका हे कशें फावो जाता, आपण दिल्ल्या देवान आपणाची वळख आमका दिवन, जर तर आम्ही देवाक वळखत आहोत तेन्ना आमका हे सगळे देवान कितें आमका सगळें दिला आम्ही रिसीव करूंक पावतले. सो मेन कितें गरजेचें तो आम्ही देवाक वळखुंचे. देवाची वळख आपण दिल्ल्या देवान आपणाची वळख आमका दिवन, ताची ती देवाची किती समजणी आसा न्ही, देवाक आमी जाणा जावची आसा न्ही, ताच्या मुखांतर आमका हे सगळे फावो जाला. तर आमी चड आनी चड कितली देवाक वळखत आहोत, देवा विशयान आमी समजून घेता, तितले आमी देवाच्या महिमेंत आणि सुखांत भागीदार जाता. ओके, ही दोन उतरां आमका देवाचे ब्लेसिंग्स, जे आशीर्वाद देवान आमका वतल्या विशयांत आमका समजणी दिता, सेम देवाचे उतर आमका एफेशियन्स 6:12 काढा सिस्टर. सांग पौलुन एफेसकरांक बरयल्ले पत्र 6:12. हा, आमचे झूज फकत मनुष्याविरोध नाही, अंतराळावर असलेल्या अधिकाऱ्या आणि अधिपती विरोध, अंधकारी संसाराच्या राजत्व आणि प्रभुत्वाविरोध. हा, प्रेज गॉड. तर आमका हे उतर स्पष्ट सांगता, आमचे झूज फकत मनुष्या विरोध नाही. मनीस आमका विरोध येऊचे दिसता, पण आमचे झूज ताचे विरोध नाही, अंतराळ असलेल्या अधिकारी आणि अधिपती विरोध. अंतराळ असलो अधिकारी आणि अधिपती म्हणा कोण? संसार. हा, अंधकारी संसाराच्या राज्यत्व आणि प्रभुत्व विरोध, द किंगडम ऑफ डार्कनेस इंग्लिश वाचता. We are living in a hostile environment, so whether we like it or not, आमका एक आत्मिक युद्ध असा. मनुष्य विरोध नाही, दोळ्याक दिसतल्या मनुष्य विरोध नाही, तो काळोखाच्या साम्राज्यात अधिकारी कोण असा, तो मनुष्यांक यूज करून घेता आमचे विरोध येऊंक. जावंक पुरो घोव बायले विरोध येता, बायल घोवा विरोध येता ना, थोड्या संदर्भार भुरगी विरोध आयिल्ले आमकां दिसता ना, आमी काम करच्या जाग्यार आमचे वयले अधिकारी आमचे विरोध, आमी कांय करनासतना आमचे विरोध आयिल्ले आमकां दिसता ना, माय सुने वयर ना सून माय वयर. ओके, सो आमकां विरोध आयिल्ले दिसता, पूण आमचे झूज मनशा विरोध न्हय. आमकां लायक उरूं लायक ना जावं, ओके, हे युद्ध हे झूज आसात. अंतराळाच्या अधिकारी आणि अधिपती विरोध आमचे झूज जावन आसा. अंधकारी संसाराच्या राजत्व आणि प्रभुत्व विरोध आमचे झूज जावन आसा. आणि हे आत्मिक युद्ध जावन आसा, हे एक रियालिटी. आणि खंयच्योय एक विश्वासी म्हळ्यार भावार्थान असलो मनीस हाचे तावन एस्केप जावंक साध्य ना, हे आमकां आसात. कित्याक म्हळ्यार आमच्यो वैरी कितें आसा, आमकां कॉन्स्टंटली आमकां तो सकल हाडूंक ट्राय करता. असले कितें म्हणटात, इविल अटॅक यूज करना, आमकां सकल हाडूंक ट्राय करता. आमी देवाच्या रिलेशनशिपांत आमी वाड यो म्हणले जावन आसा, ताचे वाडोवंक आमकां सोडून यो म्हणले जावन आसा, ताचे एक एम म्हणत, एक गुरी म्हणत. तर आमकां कितें करता, तो आमकां पांय ओडूंक ट्राय करता. हे आमकां गोतासोंक जाय. कोण तरी एक व्यक्ती आमचे विरोध आयला म्हणला ना, आमकां गोतासोंक जाय हे कोणाचे काम, हे आमचे वैरी आमचे विरोध काम करते असा आणि त्या व्यक्तींक तो यूज करून घेते असा. तर देव आमकां जिवीत दिता आणि सैतान आमकां कितें दिता, एक मरणाचे परिस्थिती आमकां हाडता. आणि देव आमकां हील करता, गुण करता आणि सैतान कितें करता, ते विबाड करता. देव आमकां सत शिकयता आणि सैतान आमकां कितें शिकयता, फटी शिकयता. सो
थंय पार्टनरशिप ना देवाला आणि सैतानाले पार्टनरशिप ना. आता तुम्ही ऐकूंक पुरो मस्त जण उलयतात. प्रेज गॉड. प्रेज गॉड. कोणे किती सांगले दुसरी कोण उलयतात. वय तर आम्ही थोडे टाइम ऐकूंक पुरो देव एक शिका मुखांतर शिकण्याचा मुखांतर आमका एक लेसन शिकोवंक अशें येता म्हणले. ऐकला वय आमका शिकोवच्याक ऐकला न्ही तुम्ही ऐकला वय ऐकला पण पुढे ते हे नाही जात हे तसे नाही तसे जात नाही नाही. न्ही देव आमका आमका एक लेसन शिकेच्याक देव एक पाड संगतीचे यूज करून येऊंक शकता ना ना ना. सो हे एक आम्ही कंपेअर करीत की म्हळ्यार एक आवय बापूय आसा आपल्या भुरग्याक शिकोवच्या खातीर म्हळ्यार एक विधेयता शिकोवच्या खातीर आता पेरेंट्सांक कितें जाय भुरगे आमचे उतर ऐकूंचे करेक्ट वय ताका एक विधेयता म्हणतात. तर तीच पेरेंट्स ना आवय बापूय आपल्याच भुरग्याक एका क्रिमिनला तावन किडनॅप करून त्या भुरग्याक विधेयता शिकयतात ना बिलकुल ना ना न्ही ना कोणी आवय बापूय करतात तशे तरी ना म्हज्या भुरग्याक समा एक लेसन शिकोवंका एक करेक्ट ताका शिकोवंका म्हणगे ना असले संगती यूज करता कोणतरी आवय बापूय कोणतरी एकले क्रिमिनलाक भाड्याक घेवन आणि तू म्हज्या भुरग्याक किडनॅप कर आणि त्या मुखांतर हांव ताका एक बरें लेसन शिकयता म्हण ना कोणी करतात तरी ना ना तर आम्ही आणि थोडी थोडी सांगतात आम्ही देवाक आणि संसारांतल्या आवय बापायक आम्ही कंपेअर करूंक जायना म्हण यू कांट कंपेअर अर्थली फादर्स विथ गॉड ही इज बियॉन्ड अवर अंडरस्टँडिंग हे बी आम्ही ऐकला. तर जेसून किती सांगला लूक 11:13 अंत लूक ಚಾಪ್ಟರ್ 11 ವರ್ಸ್ 13 11 ಅಧ್ಯಾಯ 13 ವರ್ಸ್ खोटे जावन असो न्ही तुम्ही जर भुरग्यांक बऱ्यो वस्तू दिवंक जाणा तर सर्गीन बाप आपणा लागीं मागतेल्यांक चड मापान पवित्र आत्मो दिना जायत. प्रेज गॉड. तर जेसून हांगा सांगला तुम्ही तर खोटे आसोनी तुमच्या भुरग्यांक बरें दिवंक तुम्ही जाणात. आम्ही आमच्या भुरग्यांक केन्ना तरी पाड दितात ना कोणे तरी कितें तरी पाड दिल्ले आसा ना दिना हांगा मस्त आवय आसूंक पुरो कितें तरी आमकां एक बरें एक पाड आसल्यार आमी कितें करतात बरें असले भुरग्यांक दितात मात समान असले आमी घेतात है की येस सर नो ना आता दोन एक वस्तू असं म्हणशील ती ओके एक एक बरें कितें म्हणटात दोन केक असा म्हणशील त्या केक पीसस असा म्हणशील त्या एक केक पीस बरो आसा ओके काही हे जावना आनी एक केक पीस मात तितको बरो ना आणि मात पीस कट जाल्लो आसा ना तशें दिसलें तेन्ना आमी खंयचे आमच्या भुरग्यांक दिता बरें असलें की तो कट जाल्लो ना सामान आयश दिसता तसलो बरो आसलो पीस भुरग्याक दिता. बरो आसलो आमी भुरग्यांक दिता तो पीस आमी घेता है की वय आमी खाता वय करेक्ट न्ही वय आता रांदपानी कसले तरी आमकां चोडुणें अशें जावन आमकां भोगलें तर आमी भुरग्यांक दिना करेक्ट न्ही वय आमी आमी खाता ना आमी भुरग्यांक ते दिना तर हांगा जेजू आमकां हेंचे एग्जांपल इफ यू देन बीइंग इवल नो हाऊ टू गिव गुड गिफ्ट्स टू युअर चिल्ड्रन हाऊ मच मोर विल युअर हेवनली फादर गिव तर आमीच ह्या संवसारी आसले आवय बापाय आमच्या भुरग्यांक बरें दिवंक जाणात तर सर्गीचो बापय आपणे लागीं मागतल्या कितल्या चड मापान पवित्र आत्मो दिना जायत आता मस्त सांगते आमचा आता सगळ्यांच्या आता आमकां ना पूण आता तुम्ही उतरां नासल्यांचे उतर ऐकाया तांची उतरां कशी असतात सगळे काही कारण कोण देवत न्ही है की ना वय
हम्म है की ना. काय सांगले सिस्टर ऐकू ना तुम्हा. ओके. आता तुम्ही कोण देवाच्या उतरांना आणत तांची उतरां तुम्ही ऐकालार खंयची एक पाड संगती घडल्यार ना सिकनेस ना खंयचे त्यांच्या फॅमिलींत बरे संगती जाते ना जाल्यार तांणी ते देवान दिले म्हणतात है की वय म्हणतात वय. म्हणतात. करेक्ट. तर जेजून हांगा कितें सांगला या उतरान तुम्ही खोटे जावन तुमच्या भुरग्यांक बरे संगती दिता जाल्यार सर्गींचो बापूय आपल्या लागी मागतले कितले वर्ते मापान पवित्र श्रेष्ठ जावन आसा की वय हा हांगा कंपेअर करूंक जाता आमकां आनी देवाक हांगा. ना हा बिलकुल नाही. सर्गी तुम्ही संसारी असूनही तुम्ही असे करतात जाल्यार सर्गीचो बापूय कितल्या वर्ते मापान दिना जायत म्हळ्यार ताचे तावन कितें तरी पाड येवंक जाता सर्गींच्या बापाय तावन ना तो पाड बिलकुल दिना. ना. तर आम्ही आमचे माइंडसेट आमच्या आमच्या आमचे माइंडसेट चेंज करूंक आसा है की ना. सो जेजून हे एक एक्झाम्पल दिले की सांगचे खातीर की सर्गींचो बापूय कितलो मोगाळ कितलो दयाळ आणि कितलो बरो जावन आसा म्हणलो कितलो तो परफेक्ट जावन आसा म्हणलो आणि ताचे काळीज कसले म्हणले. तर जेजू ह्या संवसारांत आयिल्लो बापाची वळख दिवंक. तो आयल्यारी आता कितलेकी लोकांका आजुनी बापाची वळख ना. जेजून कोणाक रिवील केले बापाक सर्गींच्या बापाक रिवील केले. तो कितलो मोवाळ तो कितलो आमचो मोग करता तो कितलो परफेक्ट जावन आसा तो कितलो दयाळ म्हणले उघडापे करूंकच जेजू ह्या संवसारांत आयलो. आणि जेजून स्पष्ट सांगला मॅथ्यू 11:27 मॅथ्यू 11:27 काढा सिस्टर. 11:27 म्हज्या बापान सर्व हा वस्तू म्हज्या दिल्यात पूण बापाशिवाय पुता कोणूच वळखना आणि पुता शिवाय जाका पुतान उगडापें करून कुशिवेल्या ताचे शिवाय बापाकय कोणूच वळखना. तर बापाक वळखूंचो एकलोच कोण असलो जेजू. जेजू. आणि तोच बापाची वळख दिवंक ह्या संवसारी आयलो. आणि ह्या विशयांत ह्या उतरा मुखांत आमकां स्पष्ट कळीत जाता जेजू पहिले आयिल्ले अब्राहम जावंक पुरो मोइजे जावंक पुरो दावीद जावंक पुरो आणि कोण कोण प्रवादी आयिल्ले तांणी बापाक वळखले फुल्ली फुल्ली वळखोंक ते ना. सो देवाचे उतर स्पष्ट सांगता हांगा मॅथ्यू 11:27 मुझ्या बापान सर्व वस्तू मुझ्या हातीन दिल्यात पूण बापा शिवाय पुताक कोणूच वळखना आणि पुता शिवाय आणि जाका पुतान उगडापे करून कुशी वेल्या ताचे शिवाय बापाकी कोणूच वळखना. तर अब्राहम मोइजे दावीद डिफरंट डिफरंट कोण प्रवादी आयिल्ले ताणी बी कोणी देवाक वळखूंक सकोना. संपूर्ण रितीन ते बी देवाक वळखनासले बापाक वळखनासले. जेजू शिवाय कोणी बापाक वळखूना. करेक्ट न्ही. तांकां थोडे देवा विशयांत थोडे ग्लिम्स म्हणत एक थोडे आता आमचे विशयांत आमचे विशयांत कोणाक चड गोतुरता घरच्यांक कोण आमचे लागीत आसात दीस आनी रात तांकां आमचे विशयांत स्पश्ट गोतुरता. आमचे नेबर्सांक कितले गोतुरता आमचे विशयांत नाजाल्यार भुरगीं आवय बापूय नाजाल्यार भाऊ बायल आमकां तांचे विशयांत स्पश्ट गोतुरता है की. वय आमच्या शेजाऱ्यांक कितले गोतुरता आमचे विशयांत इल्लें गोत आसता. एक थोडे थोडे गोत आसता रायट. तशेंच अब्राहम मोइजे जावंक पुरो दावीद जावंक पुरो अब्राहम हे पुरा देवा उलयल्ले है की. मोइजेन देवाचे उतर ऐकला पूण तांकांय देवा विशयांत बापा विशयांत सगळे समजणी नासली. ते सगळे कोणा देवाक संपूर्ण वळखनातले
थोडे थोडे देवा विषयांत तांकां ಗೊತ್ತसले. करेक्ट पिक्चर देवा विषयांत कोणाकी नासले. देवाचे काळजा विषयांत कशें देवाचें काळीज कितें आसा कशें आसा ते हे कोणी जाणा नाही असले. पूण जेजू एकलो मात्र बापाक संपूर्ण रितीन वळखत असलो. कित्याक म्हळ्यार तो कोणातान आयलो डायरेक्ट बापातावन आयलो. बापातावन तो आयल्लो. जेजू जावन आसा बापातावन आयल्लो. तो एकलो मात्र सर्गींच्या बापायक संपूर्ण रितीन जाणा असलो आणि तो बापाक या संवसारांत उगडापे करूंक म्हण तो आयल्लो. आणि कशे बाप जावन आसा क्लोजेस्ट पॉसिबल प्लेस देवाच्या काळजांत जावनच तो आयिल्लो म्हणे जेजू. आणि आमकां सगळे स्पष्ट रितीन आमकां समजूंक खंयचेय एक चूक जायनासतना कोण सर्गींचो बाप जावन आसा म्हणली वळख दिवंक जेजू सोडल्यार आनी कोणा थावनी ते साध्य ना हे आमकां जेजूच्या उतरांतच आमकां स्पष्ट जाता. आता आमकां एक थॉट आयले म्हणजे ना कशें आसूंक पुरो बाप सर्गींचो बाप आमचो कशें आसूंक पुरो म्हळ्यार आन्सर कितें जेजू बरी असतो. जेजू बरी. बापाक वळखूंक तर आमी कोणाक पळोवंक जेजूक पळोवंक. करेक्ट. बापाक वळखूंक जाल्यार आमी कोणाक पळोवंक जेजूक पळोवंक. तर जेजू ह्या संवसारी आल्या तेन्ना खंय तरी आमी पळयला की जेजून कोणा वयर तरी एक सिकनेस गायल्लें शीक गायल्लें तांकां एक खालतीकाय दाखोवंक खालतीकाय शिकोवंक खंय तरी बायबलांत आमकां वाचूंक मेळटा. त्या मनशाक खालतीकाय शिकोवंक जेजूनच एक शीक हाडयल्लें सिकनेस हाडयल्लें ना बिलकुल ना न्ही ना. तर कोणाक तरी एक विधेयता शिकोवंक जेजूनच खंयची तरी एक ट्रॅजेडी हाडयल्ली तांचे वयर एक व्हडलो कितें म्हणटात कस्ट हाडयल्लें ना. खंय तरी आमकां वाचूंक आयकूंक मेळ्ळा बायबलांत अख्खे जेजू आयिल्ले तेन्ना नवे सल्ल्यांत ना. ताणें कितें केलें पूण जेजून कितें केलें तोच विधेय जावन तो विधेय जालो आनी कोण शीक असले तांकां ताणें गूण केले आनी कोणाक कितें म्हणटात उणेपण असले तांकां ताणें रिस्टोर केलें. आनी ताणें कितें केलें कोण पातकी असली तांकां ताणें बक्षिलें ताणें तांचो मोग केलो आनी तांच्या जिवितांत एक ताणें भरपूर मापान तांकां जिवीत दिलें. आमी समारियाचे स्त्रियेक पळयत जाकेवाक पळयत जेजून कितें हाडलें तांच्या जिवितांत एक एक कळनासलें एक जिवीत ताणें ताका हाड दिलें. ऐकी कोणाक तरी जेजून पनिश केल्लें पळयलां आमी कोणाक तरी पनिशमेंट दिल्लें पळयलां ना. दॅट एक्झॅक्टली बाप कशें आसा की म्हळ्यार बापय जावन आसा एक्झॅक्टली जेजून कितें केलें तोच जावन आसा बापय. जेजू आयिल्लो कितें आमच्या भितर बापा विशयांत एक चूक समजणी आसले ते काड नोडोवंकच जेजू आयिल्लो. आतांय थोडे ह्याची चूक समजणेंत आसात कोणाक उतराची वळख ना स्वताची शिकोण आयकोना ते आजुनीत त्याच त्या फटी शिकोणेंत आसात. पूण जेजू आयिल्लो ते हें कन्फ्युजन काडूंक शिकोवंक तयार नासलें आनी ह्या संवसाराक सांगूंक अशें जावन आसा सर्गींचो बापय. सर्गींचो बापय जावन आसा मोवाळ. तो जावन आसा दयाळ. तो ताका जाय आमचे हिलींग आमी बरे आमचे हेल्थ जावन आसा ताची आशा.
आम्ही आमचे हर बरे एक आशीर्वादाने आष्टी जावन असा बापाची आशा. तर आमकां हर एकल्यांक की देवान आज आपयला हे बापा विशयांत वळख दिवंक, बापा विशयान खरी समजणी दिवंक. तर देव आपले योजन पूर्ती करूंक अंधकार शक्तीचे तो पार्टनरशिप करना. सीख ना. दिवन ना कसले दुखोळ दिवन ताका आपणा सांगता हाडका म्हणले देवाचे इंटेन्शन नी त्याचे योजन तशे ना. तो ही अंधकारा शक्ती बरोबर आपले पार्टनरशिप करना हे आमकां स्पष्ट कोसूंक जाय आमकां हर एकल्यांक. कित्याक म्हळ्यार आमच्या जिवितांत आमी ह्या देवाच्या उतरान आसूंक पुरो जाल्यार बी जे संगती आमच्या जिवितांत जातात आमकांय हर एक टाइम थोडे टाइम भोगूंक पुरो. होय. या उतरांत आसच्या पयलें बगताले एके फावटी आमकां. उतरांत इल्ले मागीर एकदम बंद जावन गेले. ना इल्ले इल्ले समजून येते रावली. हा. तर आम्ही केन्ना कंटिन्युअस देवाच्या उतरांतच रावतात, ताची वळख घेते रावतात. आमकां ह्या फाल्स कितें थॉट सैतान घालता न्ही आमच्या माइंडांत ताचे विरोध आमकां झुजूंक आमकां सामर्थ्य मेळटा. आमी समजल्ल्याकिंत चड देव जावन आसा मोवाळ, तो जावन आसा आमचो केअर करतलो, तो जावन आसा कणवळो, तो जावन आसा दयाळ. आमी इमॅजिन करूंक बी जायना तितलो मोवाळ, दयाळ आनी बरो आनी आमचो मोग करचो जावन आसा देव. आनी तो केन्नाय आमकां पाड करूंक शकना. तितलो वर्तो, तितलो बरो जावन आसा देव. सर्गींचो आमचो बाप. ही संकट ही एक ही सांगतात आमी ह्या विशयांत आमी चड जाणा जावंक जाय. आमच्या देवा विशयांत आमच्या देवाचे नेचर देव कसलो देवा विशयांत जाणा जावंक जाय. जेजूक पळया, जेजून केल्ली कामां पळया. आमकां बापा विशयांत आमकां समजूंक जाता. तर आतां आमकां गोत आसा आमचो रियल वैरी कोण म्हण, आमचो शत्रू कोण म्हण. आमी चड आनी चड जेजू विशयान शिकता, जेजू विशयान समजता तर आमी बापा विशयान ती आमी जाणा जाता. बाप आमचो कितलो मोग करता, बापाचे काळीज कितें आशेता आमच्या विशयांत म्हणल्यार आमी जाणा जाता. तर आमी ह्या वैरी विरोध ह्या आत्मीक झुजांत झुजका म्हळ्यार आमकां गोत आसूंक जाय आमी कोण जावन आसात म्हण. जेजू क्रिस्तांतय आमी कोण जावन आसा आनी आमचो अधिकार कसलो म्हण. आमी रडन मागले निमती आमकां आमच्या जे कितें आत्मीक युद्धांत हांव ना आमकां विन्न जावंक जायना. आमकां गोत आसूंक जाय आमचो अधिकार कसलो, हांव जेजू क्रिस्तांतय कितें जावन आसा आनी मुझे आयडेंटिटी कितें, म्हजो गुरूत कितें, गुर्त कितें, हांव कोण. थोड्यांक थोडे थिंक करतात आमी जाता तितले व्हड्डान बोब मारल्यार देंवचार भिवन धांवन वयतात म्हण. करेक्ट? होय. जाता तितलो व्हडल्यान बोब मान प्रेयर करल्यार देंवचार धांवन वयता देवाच्या वैरीक उतर आमी भिवची येत म्हण. पूण येतात. ते सत न्ही. हे सत न्ही. आमी कशे आमच्या वैरीक रेस्पॉन्स दिवेत आमच्या सिस्टर वॉल्युमांतावन न्ही पूण आमच्या अधिकारांतावन जे कितें अधिकार आमकां देवान दिला. सिस्टर एक सेकंड. येस. काय म्हणल्यार आमी वर्ड्स व्हडल्यान उसरात जे म्हणून आमकां शिकयतात न्ही
वर्ड लो सांगचे न्ही कित्याक म्हळ्यार आमी उतरां व्हडल्यान उसरान सांगल्या वरवीं आमच्या हाका हें जाता जिजूक आमी उतरा विशयान हांव सांगते ना, बोब मान मागणे करतात न्ही, ते व्हडल्यान सांगते. व्हडल्यान बोब ग्रुप मारतात न्ही, व्हडल्यान बोब ग्रुप मारचे. बॉ मारून सांगता तशें की हा, बोब मारल्यार देंवचार धांवन वयता म्हण खंय तरी आसा ना न्ही. ह्या उतरांनी व्हडल्यान मात्र उसराचे न्ही. हा, उतरांनी व्हडल्यांनी उसार येत आमी आमकां आयकूनचे इतले व्हडल्यांनी करीत. वट्टी टायम आमी व्हडल्यान सांगूंक जायना. आमी एकली आसल्या टायमार आमी व्हडल्याने उतर सांगीत. पूण आतां आमी सुमार जाण आसात त्या संदर्भार आमकां व्हडल्याने सांगूंक जायना. तेन्ना आमी आमकां आयकूनचे इतल्यान ना आमी एक शांतळेन आमी उतर सांगता. तितलें पॉवरफुल आसा ते उतरां. ओके. ओके. हांवें सिस्टर सांगचें बोब मान प्रेयर करतात न्ही, होय. त्या विशयान सांगते सा. ओके ओके सिस्टर ओके हा, आमच्या सिस्टर आणि ताळ्यांची हा सांगा ब्रदर. या सॉरी फॉर दी इंटरप्शन ये आम्ही मौनांत मागताव न्ही मौन प्रेयर ताका काही ये नांगे ताका काही इम्पॉर्टन्स नांगे म्हणून विचारचे मोतीन मागताव ना मी देवाची काकुळत मागताव देवाची ससाई मागताव. मेन ब्रदर आमची उतरां आमचे देवाचे उतर आमच्या तोंडांत आसूंक जाय. जोशुआ 1:8 कितें सांगता? ते सदां सुजे वांटर दवर म्हणून हा, वंटार दवर म्हणतना मनांत मागल्यार जायना. फर्स्ट आमच्या तोंडांत आसूंक जाय. म्हळ्यार इट शुड बी लाऊड गे ना जाल्यार कशें नॉट म्हळ्यार नेसेसरी इट शुड बी लाऊड. यू कॅन विस्पर ऑल्सो. न्ही म्हज्या ओके लाईक whispering also fine Yes, no yes. sister. How much you can listen. You should be Oh. able to hear. Okay. All the time we can't say loudly, right? Yeah, right. When nobody is there, we can tell loudly. When we are alone, Yeah. when someone is there, when we are in a situation where we need a help of word of God, that time we can confess for how much we can hear, that much. That also works. ऍक्च्युली आमकां पयलें But- गुर्तू नासलें आमी सांग ब्रदर एक मिनिट आमी Okay. पयलें चिंतय अशें तशें चिंतलें आमी केदाळ आमी ह्या उतरांत येवन व्हडल्यान सांगूंक सुरू केल्या उपरांत वर्ड आमचे उतरान व्हडल्यान सांगिल्ले वरवीं ते मना भितर उरता. उरिल्ले वरवीं तूं खंय तुवें सांगलें बरी खंय आमी ग्रुपान लोणले आमी गाडयेर येताना आनी खंय सोरोन येताना ती उतर आमच्या मोतींत आनी आमच्या तोंडांत ती रिपीट जावन आमच्या तेंक साद जाता. बट तुवें मना भितरच केल्यार ती वर्क जायना सिस्टर. कित्याक म्हळ्यार आमी पयलें केलां म्हाका गांवान म्हज्या गांवान म्हाका करेक्शन केलें. कित्याक म्हळ्यार घरांत तूं आसतना व्हडल्यान म्हणून म्हाका तो सांगल्ल्या वरवीं म्हाका आतां ती साद जावंक जाला सिस्टर. हांवें सांग म्हज्या जिवितांत. येस, हांवें सांगिल्लें बोब मान प्रेयर करतात न्ही त्या विशयान हांव सांगते आसलें. ओके, वर्ड ऑफ गॉड व्हडल्यान कन्फेस करचे न्ही. हांवें सांगलें देंवचाराक दावंडोवंक व्हडल्यान बोब घालतात न्ही. वय त्या विशयान हांव सांगते आसलें. ओके सिस्टर. तर आतां आमकां सर आनी अशें ताजे डिफरन्स आमकां कळ्ळा न्ही सिस्टर तशें सांगचें हांवें जाय. थँक्यू. आणि एक सिस्टर म्हाका एक गोरजोणी घालतना आमी लाऊडर गोरजोणी घालचे की ना जाल्यार विस्पर करून गोरजोणी कोणी ना घालचे. जाल्यार व्हडल्यान करा ब्रदर. कोणी असल्यार स्लो करा. तुमचेच थकी करा. ओके. ओके. बट यू शुड बी लिसनेबल म्हळ्यार येस, यू शुड बी एबल टू हियर. ओके. ओके, आतां आमकां सगळे मुखार बराबर आसतना आमकां गरजणी घालूंक जायना. ओके. करेक्ट न्ही. ओके, क्लियर सिस्टर, थँक्यू. रोडार येताना आमी गाडी रन करन येताना तें बरें करूंक जाता ब्रदर. जाता वय. ड्रायव्ह करन येताना तें बरें करूंक जाता ब्रदर आमी एलोन आसताना. अलोन आसतना. ओके, बट पळयतली तिके म्हळ्यार तिके दुसऱ्यांक आयकोनचे बरें असल्यार आका ताच्या उलयता म्हणून एक समथींग एक केलां कित्याक म्हळ्यार स्टॉप मेळटाना सिग्नल मेळटाना आमकां मुस्तपेटी अशें म्हणजे गोवा कशें पळयतात गे इज ओके. ते तितले व्हडलें करूंक वचनात ब्रदर. इवन
एक ल्हान सांगता सिस्टर. एक दीस हांवें बस स्टँडांत रावन स्टेट बँकान म्हजे लागत टांग प्रेयर करून ताल्ली टांग करून तेदळ आनी एकली बाल म्हणशी ती तशेंत लिप्स करून टांग मागण्या करून ताल्ली. मागीर हांवें विचारलें आले बा तूं काल हें करून हांव तेन्ना टांग मागण्या करून तर तूं खंयचें हांव खंयचें तेन्ना ग्रूप कळ्ळें. तशें हांव म्हळ्यार एकामेका आमकां पवित्र आत्मा टच करता तेडे बिटी प्रेज गॉड. न्ही सिस्टर. वय Praise वय God. वय. न्ही ओके आतां आमी एक उडास धरूंक जाय. आमी कितें करता न्ही आमी दुसऱ्यांक डिस्टर्ब करचे ना इतलेंच. आमी सगळे सांगात आसले तेन्ना वय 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 आमी एकली असले तेन्ना ताका लावड करचे. आमी सांगात आमच्या आतां तांकां गोत्त ना त्याच्या विशयान कितें म्हण वय तेन्ना वय आमी वय आमचे इतलेक करचें जावन आसा. वय आतां फॉर एक्झाम्पल आमी हॉस्पिटलान आनी उरता तेन्ना आमकां लावड कन्ना कन्फेस करूंक जायना. करेक्ट न्ही. आमकां वय दुसऱ्यांक डिस्टर्ब करूंक जायना. तेन्ना आमी वय कशें करयत आमी स्लोली आमगेले इतलेकच आमी विस्परिंग केल्यार बी तितले पॉवरफुल आसा ते. पूण तोंड ओपन करूंक आसा. वय वय तोंड दॅट ओपन इज करीत व्हेरी इम्पॉर्टंट. वय साऊंड इज व्हेरी इम्पॉर्टंट. हांवें लास्ट टायम तुमकां याद आसल्यार म्हज्या क्लासीन हांवें सांगलें साऊंड वेव्ज एनर्जी आसा ताका. आमी कितें उतर सांगतात न्ही ताका हर एक उतराक एक फ्रिक्वेन्सी उरता. फ्रिक्वेन्सी उरता साऊंडाक. सो साऊंड भायर येवंकात. अनेक सिस्टर बट एक कॉन्टेस्टांत जेजूची उतरां आसात. तूं गुपीत वचून कुडान बसून तुज्या बापा लागीं मागणें कर म्हणून येस. दॅट या म्हळ्यार आमी ते ते कन्फेस सायलेंट करीत म्हणून ना न्ही ब्रदर. सायलेंट जावन मागणें कर म्हळा ना न्ही. ओके ओके गुपीत न्ही म्हळ्यार कितें म्हाका तूं ते आनी जस्ट एक तुजो उडास आयलो तूं तशें जस्ट एक वय वय क्लॅरिफाय करता तसो तितल्यान. करेक्ट करेक्ट. तूं आनी तुगेलो बाप मात्र जाणा जावं म्हण आमी सगळे मदीं बी बसून प्रेयर करता म्हणना. आमी पर्सनली आमी देव आनी हांव ते ओके पर्सनल रिलेशनशीप आसूंक जाय. आमी लोकांक दाखोवंक प्रेयर करचे न्ही. आमकां गुपीत आतां वर्ड ऑफ गॉड आमी थोडे टायम कशें कन्फेस करता म्हळ्यार आमी एकलीच पर्सनली बसून कोणाकय गोत्त नासतना आमी ते वर्ड ऑफ गॉड कन्फेस केल्यार हांव बापा सांगातात ते डायरेक्ट एक रिलेशनशीप बिल्ड जाता. तुमी आमी कितें आमचे बंद कुडांनी करता न्ही ते मस्त इम्पॉर्टंट. ते करेक्ट न्ही सिस्टर करेक्ट की आमी चार लोकां मदीं करचे किंता. करेक्ट सिस्टर. इवन आमी बायबल वाचताना तिके लावडूच वासिचे म्हणजे तुम्ही नाजाल्यार येस मोनान येस. वाचून होतो तुमचे बायबल. वाजा लाऊड वाजा. वासीचे लावड वासीचे लाऊड वाजा. तुमकां आयकूनचेशी वाजा. ओके ओके आमी मोनान वाचून तो वाचून ना होतो बायबल. ना ओके उतरां उतरा उतरांत इम्पॉर्टंट. ओके ओके तांदूळ पडून ते काळजाक येन जायचे न्ही सिस्टर. वय आतां तुमी दिसांनी कितें कन्फेस करतात ना कितें उलोवन आसतात रातीन ते ऑटोमॅटीक आमच्या मायंडांत मेडिटेशन जे ते रावता. जे कितें उतरांत उलयत तुमी नोटीस एक्सपिरियन्स करूंक केला पुरो. हांवें. वय वय आं ते एक्सपिरियन्स केला हांवें. वय केला न्ही. तशें वय म्हणून वय उतरां दिसान उतरां आसल्यार रातीन ऑटोमॅटीक ते मायंडांत येतात. वय सिस्टर वय आतां तुमी पळोवंक पुरो थोडीं भुरगीं आमी आतां आमच्या भुरग्यांक पळयलां जे कितें भुरगीं दिसांनी उलोवन आसतात ना खेळन नासतात आनी न्हिदले मागीर तेणी सेम न्हिदेन थोडीं भुरगीं रिपीट करतात आयकलां. वय आयकलां. वय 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 हां. तर आमचे मायंड कशें की म्हळ्यार डे टायम आमी कितें करनासता सगळें रातीन कितें जाता आमचे ब्रेनांत रिविजन जाता. वय रिपिटेशन आमी जाता. सबकॉन्शियस मायंडांतावन येस उलयता येस ते. येस. तर आमी दीसभर आमी देवाचें उतर आमच्या तोंडांत आसल्यार रातीन कितें येता आमच्या मायंडांत तेंत न्हिदल्या वेळार. देवाचे उतर येन जाता. परफेक्ट. देवाचे उतर ते येन जाता सिस्टर. ते येस आमकां अनुभव जाला. येस मोदनाचे उठ्ठाना देवाचे उतर जेजू कडेन बापा कडेन उलोवचें तें आतां आमकां येन जाता. म्हळ्यार आमी न्हिदताना देवाचें तें करून सगळो दीस आसता न्ही उतरांत. वय वय तशें जाल्ल्यान ते म्हाकाय एक्सपिरियन्स आसा सिस्टर. येस. तशें म्हण आमचे वंटाचेर उतरां उरचें मस्त गरजेचें जावन आसा. वंटाचेर वय सिस्टर. ते वंटाचेर आसल्या वेळार आमच्या मायंडांत दुसरे थॉट येवंक साध्य ना. ते कट करता. अननेसेसरी थॉट्स येयनात.
जर तर आमच्या वंटाने देवाचे उत्तर आम्ही कंटिन्यू सांगते असल्यार वेळार ना आम्ही टंग्स प्रेयर करना जाल्यार आमच्या माइंडांत अननेसेसरी थॉट्स वरीज फियर येना. नोटीस करू ना तुम्ही. केला सिस्टर आमच्या तुम्ही लाईफ केन्ना सायलेंट रावता तेन्ना एंटर जाता. आमच्या सायलेंट लाईफ असल्या वेळार. जाऊन तसं सिस्टर वय सिस्टर देखून आम्ही इन्वॉल्व जाऊन सांगचेलो आता ऐकताल्यां की सांगचे आमच्या जिवितान जाला तशें. येस. सायलेंट असल्या टायमार थॉट्स येता की ना असे तुम्ही सायलेंट बसा काही सांग नसताना काही चिंते नसताना होय तांचे तरी एक थॉट येता होय करेक्ट. वरी दिवचे वरी करचे. केन्ना आमचे लिप्स एंगेज उरतात देवाच्या उतरांत ना आम टंग्स प्रेयरांत तेन्ना ते थॉट एंट्रीच मारना. पळया ट्राय करून पळया फाल्यां कोणी करू ना तेणी. प्रेज गॉड. प्रेज गॉड सिस्टर. टाइम जालो. वय सिस्टर कंटिन्यू करा. येस एंड करूया. एंड करूया की कंटिन्यू करूया. ना फिनिश करा सिस्टर प्रेयर आखू सोंका मागीर. होय न्ही. ओके होय ओके कोण एंडिंग प्रेयर करतात. मेनी सिस्टर. तुम्ही करा सिस्टर. सिस्टर हांव इल्लें तिशी निशीन आली सिस्टर तुमी ते करा आज द नेक्स्ट टाइम प्लीज. ओके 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 बरें बरें बरें. सर्गींच्या भोव दयाळ बापा आमकां हे एक वर तुजे उतरांत आमकां वाडयल्ल्याक पवित्र आत्म्याचे तें उगडापण देवाच्या उतरान आसलें सत पवित्र आत्म्या मुखांतर आमकां शिकयल्ल्या पसत आमी तुका अर्घ्यान दिता तुज्या पुता जेजूच्या नांवांत. बाप कसलो जावन आसा बाप आमचो कितलो मोग करता आनी बापाक उगडापे करूंक आयिल्लो जावन आसा ताचो पूत जेजू म्हणले एक वर्ती समजणी आमकां आयच्या क्लासींत तुवें आमकां समजयल्ले पसत आमी तुका अर्घ्यान दिता. होच हीच बापाची वळख आमी समजून घेवन जी कोण बापाची वळख ना बापाक कोण समजनात तांकांय बापाची वळख दिवंक ह्याच पवित्र आत्म्याचे प्रेरण आमकां हर एकल्यांकी लाभयल्ले पसत बापा आमी तुका अर्घ्यान दिता तुज्या पुता जेजूच्या नांवान. खंयचेय वैरीन आमचे वैरी आमचे वयर कितलोय तो झुजूंक आयल्यार बी बापाच्या मोगा मुखांतर बापान जेजू क्रिस्ता मुखांतर आमकां ताचे वळख आमकां फावो केला आनी बापान ताच्या पुता जेजू क्रिस्ता मुखांतर आमकां दिल्ल्या सर अधिकारांत हावन जे कितें अधिकार बापान आमकां फावो केला ताच्या पुता मुखान त्या अधिकारांत हर एक सैतानाचे हर एक आमचे शत्रू आमचे विरोध हाडटल्या हर एक त्या आडकळे वयर आमकां झुजोंक सकत दिल्ल्या पसत बापा आमी तुका अर्घ्यान दिता तुज्या पुता जेजूच्या नांवान. जे कितें उतर आमी शिकल्या ते खाली हांगाच आमी सोड नासतना आमच्या जिवितान आमच्या जिविताच्या हर एका दिसा आमी हे अळवडसून घेवन आनी हेंच आमी अळवडसून आनी जे कोण आमचे सांगाता येतात तांकांय ते उतर शिकोवंक बापाची वळख दिवंक बाप कसलो म्हणले ताची वळख आमी हर एकल्यांकी फावो आमी दिवंक आमकां पवित्र आत्म्याचे प्रेरण आदार कृपा आनी ती उतरां ती धैर्य सकत पवित्र आत्म्या मुखार आमकां फावो केल्या पसत बापा आमी तुका अर्घ्यान दिता तुज्या पुता जेजूच्या नांवान आमेन. Amen. ब्लेसेड नाईट सगळ्यांकी. Thank you, sister. Thank you all. Yes, Praise yes. God.